राख्या, सही आइडिया दिया ना मन्ने। आज तो नाटो थे। और के, पूरा दिन टाइम का बेरा ही ना लाग्या, किस तरियां दिन चल्या गया। अर एक बात सै, असल जिंदगी जीण का तो जब मजा है, जब आदमी अपनी जिम्मेदारियां तै मुक्त हो जाए। या बात तो आप सही कहो हो। इब घरां चालां, सारे दिन भतेरा एंजॉय कर लिया, बालक इंतजार करते पावेंगे। देख, मैं तो तन्ने इस चिंता तै बाहर काढण लाग रहा हूँ, अर फेर तू मोह माया की चिंता में पड़ण लाग रही है। देख, मेरा तो जी करता नहीं घर नै जाण नै। इंसान जीते जी कदे मोह माया तै बाहर लिकड़ पाया है के? आप भी किसी बात कर रहे हो? जिम्मेदारी तो इतने निभाणी पड़ेगी, इतने हम पा जीवांगे। इब तू और कौन सी जिम्मेदारी में बाड़ना चाह मन्ने? एक बात बता, सारी जिम्मेदारी निभा तो दी, छोरे ब्याह दिए, कामयाब कर दिए, बढ़िया बहू आ रही है, अपने ढंग तै घर बार संभाल रही है। एक बात बताओ, इब्बे कोई से का बालक हो गया, इब्बे तो आपां दादा दादी बनने बाकी हैं। आप तो न्यू सोचो कि सारी उम्र हम इसे ही रहेंगे। और के, तू के मानै है, तावले ही बूढ़े हो जावांगे? इब्बे तो हम जवान होए हैं हटके। जब्बे तो बुढ़ापा दरवाजा खटखटाण लाग रहा है, पर आप हो कि दरवाजा खोलण का नाम नहीं ले रहे। एक बात बताऊं, आदमी के दिमाग तै जब चिंता लिकड़ जा ना, फिर बुढ़ापा तावला सा ना आया करे, दूर दूर का जाया करे। या बात तो आप सही कहो हो। जिम्मेदारियां के बोझ में दब के ना इंसान सारी जिंदगी अपनी जिंदगी नहीं जी पाता। बस इस खातर यो करना है, उस खातर यो करना है। अर तन्ने इब अपने पोता पोती खिलाणे हैं। देखो, काले शराले के धाप नहीं होया करती है। इस धाप कर ले इब, ठीक सै, जो जामेंगे ना, वो अपने ना आप खिलावांगे, ठीक सै। हमने भी तो अपने पाले पोसे हैं, अर हम किसे ऊपर बोझ बने। या ही बात जे आपके मम्मी पापा सोच लेते, फिर बताओ, म्हारे दोनों छोरे क्यूकर पलते? एक बात बता, म्हारे माँ बाप ने हम भी तो पाले हाँ, अर जिसा होगा उसी मदद करांगे, लेकिन हम चिंता ना करते अर ना या जिम्मेदारी ठांदे इब हम। एक बात बताऊं आपने, जिंदगी जीण का मजा तो ना इब आण लग गया है। शादी तै पहला ना मैं न्यू सोचा करती, मखा मेरा ब्याह घर के गाम में करेंगे अर मैं क्यूकर एडजस्ट कर पाऊंगी। पर है ना, जुकर जुकर शादी होई, बच्चे होए, घर परिवार बढ़्या, आपकी गेला जीवन जिया, इसा लाग्या कि शायद इस तै बढ़िया कुछ ना मिल सके था। अर इब ना रोज रोज ना मन्ने आप तै और भी घणा प्यार होता जा। ले, असली जीवन साथी वह तो हैं जो बुढ़ापे में जवानी तै ज्यादा प्यार करवें। ठीक सै। पर ना, जै यो आप फूल ना मन्ने अपने घुटना पे बैठ के देते ना, तो मैं और ज्यादा खुश हो जाती। ओहो, या घणी बड्डी बात सै। ल्या, यो काम तो इब कर दूंगा। लो फिर, इंतजार किस बात का है? फूल भी आड़े है, महबूब भी आड़े है, मौसम भी है, माहौल भी है, तू भी है, मैं भी हूँ। तो ओट भी ल्या, करे काबू आंख के डोरे नै, तेरी पायल के सारे कायल घायल मरगे, रूप छिछोरे पै करे काबू काजल कोरे नै। हो तनै बणा मशूका, करूं काम कसूता, मेरा जूता छुपावे साली रे। तेरी मीठी बाणी, तू बण जा राणी, बणे कहाणी आशिकी आली रे। दिवाली सै तेरा चेहरा पे, करे फैल रे चांद चकोरे नै। नखरिया नै तो ओट भी ल्या, करे काबू काजल कोरे नै। तेरी पायल के सारे कायल घायल मरगे, रूप छिछोरे पै करे काबू काजल डोरे नै। ले जी, रही लगाई थी, लाइट चली गई, इब के करूं? इन्वर्टर बोल गया? इन्वर्टर तो बोल गया, इन्वर्टर में ना चाले, आज रात ने लाइट कित थी। चार चार पंखे चाल रहे, फिर बोल लेगा बेबे, के करां? पंख्या की बात करे है, बुढ़ी कूलर बिना सोवे है। कह तो बतेरी ली, दो बार बंद करया था रात ने उठ के ने, मानी भी अगली, बेरा नी कोड पे मको बटन दाब गी बोर्ड के। और तड़के पहले संगर के गई होगी पार्क में हांडण। तने बेरा है तो बुझे क्यों? बूझणा के जीजी, शर्म आण लागी, पड़ोसी हमने कहवे गाम राम। अक थारे पे थारे सासू ससुरे डांटे ना जाते। मेरा छो उठे इन बातां का, मैं करूं तो करूं के? सिर फोड़ दे उसका, और के करेगी? ये साड़ी गाड़ के जा रही सै। उसका बस चाले ना, वा निक्कर पहर जा। उसने तो आप फेल कर राखी है। इब मन्ने तो इसा लागण लाग्या, वा म्हारी सासू नहीं, हम उसकी सासू हो रहे हाँ। ना, जब शर्म आणी चाहिए, गाम का माहौल है, गाम के हिसाब ते रहणा चाहिए, और ऊपर तो उसने अपनी उम्र भी तो देखणी चाहिए। वो बूढ़ा ही ना टिट रहा, जींस की गड गड जा है, उन्हें खुद ना शर्म आती। नाश की जड़ तो वो ए सै, जब वो ए डट जा तो दो थप्पड़ मारो उस बूढ़ी के, वा कित्ते ना जा। हाँ, मारेगा थप्पड़ है, बोल गेल्यां डरे है, कांबा है अगली के। ना ए मंजू, एक बात बता, हम भी तो बहू सां, अर हम तो घणी ए बालक हां, उनके छोरे की बहू हां। फिर तू गिरका लिया कर, कौन नाटे है, वे नाटे। ना जीजी, मन्ने तो आवे है शर्म। ठीक। बुढ़ापा में गिरकाना आ रहा है। ना ए मंजू, इन्ने तो समाज में रहना ही कोनी आंदा। न्यू बता, ये पार्क में हाथ पकड़ के घूमे, शर्म नहीं आती? शर्म हो तो और बात होवे ही कोन्या। ना ए जीजी, जमा ए नाश जा लिया। काल तो वा दे उनके परले पाना में वा धर्मराज की बहू, वा भी मिली मेरे ते, न्यू बोली, "ए, तेरे सासू ससुरा ने तो धूम मचा रखी है गाम में, कति मशहूर हो रहे हैं जीजी, न्यू हांडे हैं, बाजार में भी जाके खुले सिर आइसक्रीम खा खा आवे है यार।" फिर इन मन्ने नू नहीं समझ में आंदी, गाम राम में बात उठ रही, के को भला माणस इनती कहणिया कोन्या कोई भी। सुणे है कि हैं, शर्म बुड़का भरण बाजा है, तेरी सुन ली अक मेरी सुन ली। सही कहो है बेबे, पर इब राह भी के करां के? ना, एक अदब होया करे सारी बातां की, पूरी जवानी तो थी इनके धोरे, ये बुढ़ापे में टेम मिलने इन्ने गिरकाण में। ना अपनी नाक कटवानी सै और किमे कोन्या, और क्यों दिमाग खराब करे तू तड़के तड़के? काम कर ले अपना, ये तो रहवेंगे जो कर रहवेंगे। तू झाड़ू काढ ले, मैं किवाड़ में जा के आऊं सूं। हाँ, ठीक सै। ना तो तेरे भोके ते काम चाले और ना मेरे भोके ते, खामखाई का। बेबे, बोझ हो रहा है, जिसे ही क्योटने पड़ेंगे इब तक। सुत्ते पड़े हैं। उठा कोनी, देखो, उठा। हाँ। अरे, मेरी सुन ले। सुन रहा। तेरा आदमी हूँ मैं। अरे, सोवा था तू, सुत्या ओ, तो मेरी। हाँ। सुन, सारा दिन तो फिर काम मन्ने भी करना है। दो घड़ी तो बैठ जा, बतला ले। अर आज की छुट्टी है, कम से कम 10 मिनट मेरे नाम की भी कोनी है। अब इतने काम में बिजी होगी तू। तो एक बात बता, मन्ने फुर्सत सै? बाहर के भी काम संभालने पड़े, घर के भी संभालने पड़े, कितनी जिम्मेवारी है मेरे ऊपर। तू एक बात बता, फुर्सत तो मन्ने भी कोन्या, पर अपनी पर्सनल भी तो कोई जिंदगी होगी। पर्सनल जिंदगी जब होया करे, जब सासू ससुरे किसे क्रम के हो। तो यार, मम्मी पापा ने बीच में क्यों लाया करे? एक बात बता। तो बीच में और किसने लेके आऊं? तड़के पहले सिंगर मंगर के पार्क में हांडे धक्के खाते। तो यार, उनकी जिंदगी है, हम अपनी जिंदगी आराम से जीन लाग रहे हैं, हम क्यों इंटरफेयर करें यार? उनकी जिंदगी जिंदगी, हमारी जिंदगी जिंदगी है नहीं। हम हमारा धन धन पीछे जावां, वो अपने काचे काट रहे हैं बुढ़ापा में। मेरी बात सुन, तो एक बात बता, हम काम करें, किस खातर करें? किसी दूसरे खातर? अपने खातर तो करें हैं। हम इतना धंधा फूकण लाग रहे तो म्हारा ही तो काम आओगा, कोई और थोड़ी ना बरतेगा म्हारे धन ने। फिर स्यान किस बात का रह गया और किस पर रह गया? शान की बात ना कहती मैं, समाज की बात कहूँ मैं। शर्म आनी चाहिए, शर्म। तेरी माँ तो निक्कर पहरण हो रही है। ओ समाज वाली, अपना काम करे है, अपने खातर करे है, किसी पर कोई दबाव ना है और ना किसी की शान की जरूरत है। मैं न्यू कह रहा था, सुनेगी? के सुनूं संजय, कति दिमाग खराब हो रहा है। साची बात बताऊं, 70 लुगाई टोके, 70 लुगाई। एक बात बता, मेरी बात का जवाब दे। तन्ने तो 70 लुगाई टोके हैं, तेरा दिमाग खराब हो रहा है सिर्फ इस वजह तै अक मेरे माँ बाप अपनी मर्जी तै अपनी जिंदगी ने जीन लाग रहे हैं। अरे, म्हारी उम्र में थे, उनने भी तो काम करया है। हम पढ़ाई लिखाई भी हैं, कामयाब भी करे हैं, दोनों भाई बराबर के करे हैं। तो एहसान ना करे, दुनिया करे है। अर कोई न्यू ना रहंदा, और भी अड़ोस पड़ोस में नजर घुमा के देख ले, कोई न्यू गिरकावे सै के? हैं, म्हारी इज्जत जा है इसमें, लोग म्हारे तै सुनावे हैं, अक थारे पे बस के कोनी, के कहूँ? सुन मेरी बात, शुरू तै, अरे तै अब उन्हें नौकरी करी है, रिटायरमेंट होया है, हम कामयाब होए, अरे जिम्मेवारी सारी अगले की खत्म होगी, बची और जिंदगी जी लेंगे यार, म्हारे के दिक्कत है यार, समाज का काम, लोगां का काम तो कहण का होया करे। तो जिंदगी जीण का भी एक तरीका होया करे, उघाड़पण खंडाना कोई जिंदगी जीना ना होता। अच्छा, बड़े बड़े शहरां में जाके देख, दुनिया बहुत आगे जा ली, आधुनिक दुनिया हो रही है और जमाने के हिसाब से चलना पड़ा करे। हम आड़े गाम में पड़े हैं तो इसका मतलब शहर में जा हम भी इंग्लिश में बात करें, शुद्ध हिंदी बोल रहे हैं, इसी बात थोड़ी ना है। और तू आड़े डांगरां काम करे है, गाम में रहे है, तेरी सोच इसी हो रही है। एक बात बता, माहौल के हिसाब से इंसान ने जीना चाहिए। शहर में जाके मैं नाटती ही नहीं, क्यूकर रहूं? ये फिलहाल गाम में रहा तो गाम के हिसाब से रह सका। हाँ, हम भी तो बहू हाँ, हम भी तो हिसाब से रहण लाग रहे हाँ, अदब ते रहा हाँ। इब गाम में के वहाँ के करे हैं, तड़के सांझ दोनों टाइम पार्क में चले जा, टहल आवां, थोड़ा शरीर खुल जा है। मान ली तेरे वाली बात। एकाधी फिल्म देख आवां है, शहर में चले जा, अपना और शॉपिंग वॉपिंग कर लें, ठीक है यार। मान ली, तेरी बात मान ली, ऊपर कर दी, पर कम तै कम पहनावा तो ढंग का पहर ले। इब उसकी उम्र के हिसाब तै वा इतने इतने डीप गले पहरण लाग री, छोटी छोटी वा बांह पहरण लाग री। मैं साड़ी बांध के वा चालै, वा सुथरी लागे? अपनी सोच नै ठीक कर ले। अरे वा मेरी माँ है। अरे सुन मेरी बात, इनने कदे अपने खातर जी के कोन देखा यार, हमेशा म्हारे खातर जी हैं, ये खुद खातर जीवां, जीण दे यार, तू देख। ठीक सै, तेरे आगे तो किम्मे भी कहणा है, वो कहा नी करें, भैंस के आगे बीन बजाणा, कोई फर्क नी पड़ना। ठीक सै, तू अपने माँ बाबू के बारे में किम्मे सुण के राजी कोनी, आंख्यां पट्टी बंध रही सै तेरे। हाँ, तो तू नाराज ना हो, मैं सुन लूंगा और कह भी दूंगा। के कह देगा यार? कितनी ढाल के समझाण लाग रही, समझ में ना आती तेरे। और फिर हो गया, मेरे तै बतलाण दी कोनी, के बतलाऊं? यार देख, तू छो मनाया कर। यार, मर्द बीर दोनों ना दुख सुख का हिस्सा होया करे, गाड़ी के दो पहिए होया करे। अर तू यार, मैं कर लूंगा बात माँ बाबू तै, चिंता ना करे। कर लेगा तो ठीक रहोगा ना, मेरी तो पार पड़े कोन्या। एक सुथरी चाय बना ले, फिर देख मैं उठ के मैं भी काम लगूंगा। सुने? सुन रही। नाराज ना हो। एलईडी तो चला दे एक बार, थोड़ी बार क्यों समाचार वमाचार देख लेंगे। सब्जी भी बेरा नी किसी आण लाग रही आजकल की, जमाई कट दिए कोन्या। क्या की सब्जी घोटै है आज तू? मैं आलू की। आलू की? हाँ। काटण तो ये पेठा लाग रही है। फिर क्यों बूझे है? दिखण लाग रहा है के काटूं हूँ। मैं मखा कदे मिक्स बना दी हो, आलू की पेठा की मिक्स भी तो बना ली आजकल लोग। अच्छा, ढाबा खोल रख्या आड़ै। बता, घर में के ढाबा होया? घर में तो न्यू बण दे रहा है सब्जी सब्जी। एक दिन बना के देखना, बेरा पटे क्यूकर बनाया करें। ना, मन्ने तो सारी खाण खाण का स्वाद आ रहा है, कदे खुआ भी दिया कर अपने हाथ तै बनाए के ने। तेरा हाथ की स्वाद लागे मन्ने तो। हाँ, मेरा हाथ की तो लागेंगी आपे। मैं न्यू कहूँ था, इसका रायता भी बना ले, रायता तो और भी मस्त लागे। अच्छा, दो दो टंटे करूं, सब्जी बनाऊं और फिर रायता बनाऊं, हैं? और के? ठीक। देख, और काम थोड़े ना हो, मन्ने दिमाग खराब मत करया कर तू। न्यू तो मैं तन्ने बेरा ड्यूटी पर जाऊं, ड्यूटी पर जाऊं जिद रूखी सूखी किमे घाल घाल दे, कम से कम छुट्टी आला दिन तो ढंग का भोजन बना के खुआ दिया कर। जिसी ल्या के देओगा, इसी ए बनेगी। बता लो भाई, किसी ल्या के देवा, घर में दो दो स्कूटी खड़ी कर राखी है, किमे लेणा हो, मारया उसका स्कूटी का हैंडल, किमे जरूरत का सामान लेणा, ले आया करो। मैं है ना आदमी, एक तो तू स्वाद लेंदा हो, अरे एक तू मेरे गेल फालतू बात मत करया कर, ठीक सै? स्कूटी ने तेरी माँ छोड़े है, कह के मत कुहाया कर, मैं फिर भी काचा पी जाऊं, मैं किमे नी बात है। मेरी माँ के सारा दिन चलावे स्कूटी ने, सवेरे शाम एक बार पार्क में जरूर लेके जाए, बाकी तो घरां ए खड़ी रहे लुगाई, तन्ने भी हर बात की जिद ही चाहिए। अच्छा, तो तेरी माँ का गिरकाणा न्यू ए चालेगा, मतलब अपनी माँ ने न्यू नहीं कह सकता तू, अक माँ पार्क पुर्का में जाणा ठीक कोन्या, तू घर ने रह्या कर। रे इतनी लिपस्टिक लगावे है, मन्ने कोई इतना सामान तो कदे मन्ने भी कोन लाया, ब्याही आई जब। लुगाई है, कम से कम मेरे माँ बाप पे तो ना जळ्या कर। बता, वे सुथरा ओढ़ ले हैं, पहर ले, सुथरा खा ले, तो इसका मतलब यो थोड़ी ना तू क्यों मैं जळूं हूँ। तन्ने कोई बाहर माणस न्यू कहणिया कोनी पांदा के तेरे माँ बाबू न्यू हांडे हैं, न्यू रोवे हैं। किमे शर्म करनी चाहिए, गिरकाण की भी कोई उम्र होया करे। इसका मतलब न्यू कोन्या अक बुढ़ापे में अपने बेटा बेटी ने इसा कर दिए के बाहर मुंह दिखाण जोगे ना रहे। ए, लोगां की तो काम कहण के होया करे, लोगां की बातां पे ध्यान देके ना आपका ढूंढ नहीं उजाड़ना चाहिए। मैं न्यू कहूँ, सुथरी ढाल बसा ले लुगाई। मैं ढूंढ ना उजाड़ती, रोवै तो जब आंख्यां में गुट्ठे देके, जब तेरी माँ किसे ने लेके भाज जेगी, धरती पे पां ना टेक री वा, और तेरे बंध रही है आंख्यां पे पट्टी। खोल ले नहीं फिर भी टेम रहंदे, कदे घणी वार हो जा फेर पाछे। लुगाई, घणी अनाप शनाप ना बोले, नी आड़े थप्पड़ भी खाओगी। अच्छा, इब अनाप शनाप भी मैं बोलूं हूँ? तन्ने के दिखता कोनी ढूंढ में के होण लाग रहा है? के ना के होण लाग रहा है, सारी हाण उल्टी बोली जागी। बता, मुश्किल तो बेचारे सुख का चैन लेण लाग रहे हैं, उसमें भी तन्ने दिक्कत आण लाग रही है। पहले तो जिम्मेवारी पड़ रही थी, अरे उन आपकी जिम्मेवारी निभा दी, न्यू सोचा कोई पल तो सुथरी ढाल काटांगे, उसने तू ना काटण दिए। मन्ने न्यू बता, क्या की जिम्मेवारी पड़ रही थी? क्यों ना पड़ रही थी? बाळक ओड़ तै ओड़ न्यू थोड़ी ना हो जा है। देश करे है बाळकां ने, देश पढ़ावे लिखावे है, देश नौकरी लवावे है, और देश फिर ब्याह थ्यावे है। इसका मतलब तन्ने देख्या कोए गाम में न्यू गिरकांदा? अरे लुगाई, देख, बेमतलब की बातां कोई देना ये बेमतलब की बात कोन्या है। तड़के है ना, तेरी औलाद ताईं न्यू बट्टा लागेगा अक इनके दादा दादी न्यू गिरकाया करते, थम भी के बोलण जोगे हो? जमा उघाड़ बेड़ा खिंडा रख्या कती। बेशरम है। किमे घर तै बाहर तो गेर की कोनी आंदी, ठीक सै। घर तै भी गेरण लाग जाएंगे। इन आला तो किल्ले बिकणे हैं तेरे, अर थम ठा लिए एक एक हाथ में कटोरा, दोनों भाई। ये तो नुए गेरेंगे। अरे इनके बेटे कमावै हैं, थारै कुण सी आग लागण लाग रही, थारे घर तै ल्यावैं के? म्हारे घर ते नहीं चला जाएगा, ठीक है ना? बेटे किस खातर कमा है, इन्हें खातर कमा है। तड़कै औलाद कोनी आवेगी। औलाद कोनी होगी, उनकी चिंता तू ना करे, हम बैठे हैं ना। अच्छा, मैं कुछ ना करूं? कुछ ना मेरा किमे नहीं लागता। किसे टाइम इस घर में बदलो, सुथरी तो बोलै ही नहीं की। तेरा बाप ने न्यू कर दिया, तेरी माँ ने न्यू कर दिया, इसके अलावा कोई बात आओगे तो ना? हाँ, फिर तो करेंगे ना, तो मैं तो कहूंगी। कहूंगी, कोनी कहवेगी, या मुंडी छेद दी जाएगी कुण सा दिन, मैं बताऊं। मेरी तो छेद तो है गे, थम अपनी माँ ने डांट लियो ना इसे सो तो। कोनी डांटदे, मेरी माँ तो न्यू खाओगी, न्यू ओड्डा पहरेगी, तेरे पै किमे होना वो कर ले। लोग बाग नहीं, तमने गोळ देंगे, न्यू कहेंगे, अब माँ पै कमुआवां बुढ़ापा में, के बेरा के के बात सुननी पड़ रही है, ठीक है? और तेरा बाबू की बाज रही है शर्म है, लिहाज कोनी उसने माड़ी ही भी। ना। अरे ये इसी जींस तो तू भी नहीं पहरता, इसी ब्रांडेड कपड़े पहरा वो, 1100-1100 की, 2-2 हजार की तो उसकी ये हमें आड़ै गोड्डा ती की वो कापरी। फिर पहरण दे, तेरा कुण सी आग लगे है, हैं? अगला ने आपका धन इकट्ठा कर रख्या है, नुआ उसका शर्म धोणे कोनी यार ये। न्यू डांट कर रख्या है। इसका सारा ज्ञान सै। मेरे गेल्या दिमाग माथा मत मारया कर, मैं बहुत पहले बहुत बता दी है, तेरी माँ पहले बतेरा दिमाग खराब करे रखा है मेरा। देख लुगाई, मैं बताऊं, प्यार तै बतला लिया कर, ये बेमतलब की बात तो प्यार आंदा कोनी। मेरा पारा ही हो जाए यार, मैं तो न्यू सोचूं एक दिन की छुट्टी मिले, सुथरी ढाल बैठ के लुगाई तै बतलाऊंगा, फिर तो होली होली बात करण लाग जाए। मन्ने तो प्यार आंदा है कोनी, वो तो सारा तेरे माँ बाबू ले रहे हैं, उन्हें न करणा आवे प्यार प्यूर, है तेरी का चोचले दुनिया भर के, बुढ़ापा में बेशर्मा ने शर्म कोनी आती। और मैं सही कहूँ, बर्दाश्त तै बाहर बात हो ली है, मैं कदे न कदे इस खाणे में जहर देकर मार दूंगी दोनों ने। हाँ, ये काम तो करे देगी। मेरी जहर चाहे 14 बोझी। ये उल्टे काम कितने करवा लो, सीधा काम तो इधर पर होए कोनी। जिस दिन मरेंगे नी, सारे गांव में वो भाई होवेगी। अक हाँ, बहुत अच्छा काम होया, जमा गंद फैला रख्या था। गंद फैला रख्या था। तड़कै ने बेरा है, इनने देख देख और भी बुढ़े गिरकाएंगे। थमे ना आके ने उनकी औलाद न्यू कहेगी, "अब तेरे माँ बाप ने डांट ले भाई, आज म्हारे भी न्यूए कर रहे हैं।" अरे शर्म कोनी आंदी। तू न्यू कर, उठ कर जा मेरे धोरे तै, मेरे गेल कास मत करया कर। थारा तो शर्म सै कोन्या, गाल मकान दे जांदे, लोग गंद देखेंगे, के कहेंगे, तड़के लाग जे है लड़न। देख ले, बेमतलब की बात भी तन्ने छेड़ दी और ऊपर तै नाम भी मेरे पै धर दिया। कोई बात ना, इब तो तन्ने बेमतलब की लागे है और मेरी बात भी तन्ने कड़वी लागे है। जिस दिन आँख खुलेंगी ना तेरी, जब पछतावेगा तू, हाँ लुगाई तू साची कहा करती। म्हारी आँख खुल रही है या पट्टी तेरी आँखां बंध रही है, मैं बताऊँ। हाँ, मेरी पै तो बंध रही है, मेरे पै तो यो भूंड होंदी देखी कोन जा, साफ सीधी बात सै बस। ठीक सै, भूंड होंदी ना देखी जा। न्यू सै न्यू कह दिया कर, छुट्टी आले दिन ना घरां ना डट्या कर, गाम में लिकड़ जाया कर। हाँ, ना डट्या कर, फिर कहीं किसने है? मन्ने कोन चोचले करणे आवे। क्यां ने चोचले कर दे आं थे तन्ने, रोटियां खातर रोवे है, खा ना ले सुथरी ढाल पेट भर की। पर खा लिए रोटियां ना, कौन कहवे है रोटी खा ना ले, ऐ क्यों तड़के लाग जे हैं। जै न्यूए चुप बैठे रहे ना, थारी इज्जत के झंडे बंधेंगे। तो के करे, घर तै बाहर काढ द्यां? घर तै बाहर ना, हमने काढ दो, हम चली जांगे। सुथरी ढाल समझा दो, मान जाएंगे। हम तो वो भी काम ना कर दे। कौन सी औलाद है इसी जो अपने माँ बाप ने समझाया करे? बढ़िया तू के मुँह लाग जा कहने। तो फिर ताऊ काम इसे कर रहे हैं हमें। हम अच्छे कोन लागां माँ बाप ने समझांदे? अच्छा, जरूरी कोनी होंदा हर बड़ा समझदार हो, कई बार बालकां ने भी समझाणा पड़ जाया करे। और थारे पे ना कही जांदी तो म्हारे ती सौंप दो, फिर हम जाणां, म्हारा काम जाणे। दिखे तो डाक। शर्म ले। अच्छा, म्हारे ऊपर तो दड़ा तुम ठाए दोगे, तेरा बाबू तै सीख ले, लुगाई ने क्यूकर राख्या करे। उम्र है उनकी, करण दे। देख, उम्र उनकी सै, म्हारी पिटण की उम्र सै, और उनकी काचे काटण की। अरे काचे काटण की तो उम्र उनकी ही भाई है, सारी जवानी कमाया है और नाम कामयाब करे हैं, पढ़ाए हैं, लिखाए हैं, अर इब उनने दुख देवांगे हम? तेरा तो ये लेक्चर सुन सुन के मैं कति पक गई। मतलब जवानी में तो धंधा पीटो और बुढ़ापे में काचे काटो, यो रूल है थारे घर का। अरे कोई बात ना, बैठ के खा ल्यो, घरां रह ल्यो, सुथरी ढाला, सुथरा ओढ़ो, सुथरा पहरो। ए, घणी ना बोले, कह देंगे हम आज, थारी बात ठीक सै। बाकी ठीक तो इसमें बेइज्जती अपनी है सै, ये तो हम गंदी गुंडी लागां ना। थारे ती कोई टोकदा कोनी, क्यों तड़के लिकड़ के जा है, सांझ नै बारी बड़ै है, गाम राम में बैठते तो सैं कोनी। हमने खेत में भी जाणा पड़ै, खेतवाड़ में भी जाणा पड़ै, घेर में भी जाणा पड़ै। पर किसका घर है, अपणा तो करती होगी। तो फेर लोग बाग टोकै सैं हमने। लोग बाग टोकै हैं, लोगां का काम है कहणे का। हाँ, बाबा। अरे, किस तै के कह दिया लोगां ने? बाबू, कह तो बहुत कुछ दिया। अमित। सारे के सारे इकट्ठे हो रहे हैं। के बात होगी के? ना, बात होण में भी कसर है। अरे रुक जा, इतना जोर तै क्यों बोलण लग रहा बालकां नै? के बात होगी बेटी? देख, हम तो हांड फिर के आए हां, थक रहे हां जमा। जा लाडो, तेरी माँ खातर तो एक कॉफी बना ल्या और मन्ने एक दूध का गिलास ल्या दे भाई। मन्ने ठेका ना ठा राख्या बाबू, मेरी माँ बणा लेगी, पी लेगी, बूढ़ी ना हो रही। हाँ, ये? या कौन सी तमीज है भाई? चल, चल। ओए संजय, के करण लाग रहा है? या तमीज है के? तन्ने कुछ कही है बहू ताई? हैं? तेरे तै कह दे। ना से काम करवा रहे हो सारा। चले जाओ। एक दिन हमने मरवा के जब मरोगे। जा। तू बावळा हो रहा है के संजय? जब कह दी थी मैं कर लूंगा बात। बेटा संजय, के बात हो रही सै? क्यां तै बहुआं पै इतना छो मारै सै तू? हमने ये संस्कार तै ना दिए अक बहुआं पै इतना चिल्लाओ, उनके जूते फेंक फेंक के मारो, हैं? वो भी म्हारी आंख्यां आगै। कौन सी तमीज है भाई या? माँ, संस्कार तो तुमने बढ़िया ही दिए हैं, पर मैं के करूं, मजबूर सूं। तू मजबूर है? तू क्यां तै मजबूर है भाई? बाबू, मैं बताऊंगा यो क्यां तै मजबूर है। थारी वजह तै मजबूर है यो। म्हारी वजह तै? हाँ। अरे हमने इसा के कर दिया जो तम मजबूर हो रहे हो? और इससे फालतू के करोगे? बाबू, जै थाम सुथरी ढाल रह ल्यो ना, तो आज हमने इनकी सुणनी कोनी पड़े रे। सुथरी ढाल का के मतलब है भाई? हम किस ढाल रहवां हैं? माँ, तम ठीक रहो और अपनी जगह पर ठीक सो, हम कोन्या गलत बतांदे तमने, पर कहने का मतलब यो है कि ये सारा दिन तो काम करे हैं, हैं, कदे खेत का, कदे क्यार का, कदे डांगरां का, कदे घर का, बहुत काम हो जा है। हम अपनी ड्यूटी करे हैं और घर का भी करे हैं जिसा हो है। और तम साबे दिन सैलानां में रहो, कदे किते, कदे किते, गाड के नए कपड़े, या चीज इन तै बर्दाश्त कोनी। और लोग इन तै कहें, और ये म्हारे तै कहें, तो थोड़ा सा ना गाम में गाम की ढाल रह लो। तम काम भले ना करो, लेकिन थोड़ी सी इज्जत का मतलब। देख लिया श्याणा, तेरे तै या बात समझाऊं थी मैं, ठीक है? बाहर के तो पाछे कहेंगे, पहला अपने ने सुहाण कोना हो रही, हैं? अरे भी न बहू काम करती दीखगी, हैं? मैं थी ए कोन्या, काम भी करया करती, तम दोनों भाई भी पाल पोस के पढ़ा दिए, लिखा दिए, क्यों भाई? इब हमने अपना जीवन जीण का कोई हक नहीं है? तो बुढ़ापे में कौन संग रहा करे माँ? बात सुन रे, देख, तेरे बाप ने 18 साल तक फौज में नौकरी करी है, और तेरी माँ ने वा जवानी एक विधवा की जी है। और ईब तम ब्याह दिए, थ्या दिए, पढ़ा दिए, लिखा दिए, नौकरी लगा दिए, हैं, कामयाब हो गए। हाँ भाई, इब भी हम उस चिंता में गले जावां रे। हाँ, तो चिंता ना करो, कम से कम हमारी इज्जत का तो ख्याल कर लो। अच्छा, इब तू हमने बतावेगा कि इज्जत किस तै जावे है, किस तै आवे है? ओ भाई, हमने इसा कोई काम ना करया जिससे हमारे बालकां ने नाड़ नीची करनी पड़े। और बाबू, लोगां का मन्ने के तो भाई? लोगां की है, बस चिंता घणी, और या एक हजार ना तो मैं क्यों भाई? क्यों तन्ने लोगां की चिंता है, नू बता दे। लोग तो जब भी कहवें, जब तेरा बाबू फौज में था और जब तक मैं जवान थी, जब शिंगरू मुंगरू होवे तो जब भी कहवें, हैं, अक आदमी तो फौज में है, या घरां किस तै श्रृंगार करके दिखावे है। कम तै कम इब न्यू तो है कि यो सब की आंख्यां आगै आ रहा है। माँ, मैं कोई रोक टोक कोनी करता, और म्हारी ओड़ तै तुम बिल्कुल आजाद हो जो करो, पर थोड़ा सा इज्जत का ख्याल कर लो। अगर यो भी नहीं करते तो एक काम कर लो, मैं शहर में मकान ले दूंगा, तुम दोनों जने उड़ै रह लो। ओ भाई, तू के ले देगा? अच्छी तो सरकार पेंशन देने लाग रही है, जै राजी खुशी रहोगे तो ठीक सै, जै हमने रोज या चर्चा सुनेंगे ना, तो हम तो दोनों मियाँ बीबी जावांगे शहर में और अपना लेके आराम तै कमरा रवांगे, ठाट तै घूमांगे, फिरांगे, खावांगे। इसका मतलब तो यो है श्याणा कि जै तन्ने पेंशन भी ना मिलती हो तो हमने तो रोटियां के भी लाले हो जां, हैं? रिटायरमेंट के सारे पीसे थारे तै दे दिए, सारी जिंदगी की कमाई मतलब पाल दिए, पोस दिए, नौकरी लवा दिए, ब्याह दिए, थ्या दिए, आज बालकां आले होगे, घर की घर में बैठा दिए, बता। इब तमने न्यू लगे कि मैं गलत हूँ? ओ भाई, जब तमने न्यू लागदा हो ना हम गलत सां, तो देख, यो घर पड़्या, पलाट रहे, थारा दोनों भाइयां जी करा, जद बांट लियो, तेरी माँ की मेरी अड़चन हो ना, तो आज चले जावां। तो बाबू, कोई कौन औलाद अपने माँ बाप तै अलग होना चाहे, न्यू बता दे। अरे हम ना होना चाहते, लेकिन बस थोड़ा सा हाथ जोड़ो थारे आगे, ये कहने का मतलब है, ये फिर खामखा कोई गलत कदम ना ठा जा, तलाक तुलूक ले जाए, फांसी खा जाए, फिर ज्यादा आफत आ जाए। भाई। आजकल आलियां के बस की कोन्या ये चीज। बस, मैं 18 साल बाहर रही, हैं, तेरे तै अकेली, अर फिर भी मन्ने कदे तलाक की ना सोची। इन पे माँ, थारा टाइम कुछ और था, तमने जो जिंदगी काट दी वो इनके बस की थोड़ी ना है। भाई, सोच घर तै बदली जाए, बदलने की कोशिश करो ना सोच में। ठीक है, जा रे, कॉफी ला माँ खातर बना, करूंगा। ना भाई, बस रहण दे, पी लेंगे थारी कॉफी। जा, ले जा, खड़ा हो साइड दे, बाट देखे है। अरे, गिलास दूध भी गरम कर लिए। ले आऊं बाबू। और आज तेरी माँ ने दिखा के ल्याया गदर 2, सनी देओल आली। ठीक है, तो गदर 2 आड़ा घर है, गदर बन गया, तो तमने किससे ठीक है तो। अच्छा भाई, आज तमने थारा जीवन, थारी बहू, थारे बालक दीख गए हैं। तेरा बाबू 18 साल बाहर नौकरी कर रहा था, मैं घरां एकली रहा करती, अर तम पाले पोसे, पढ़ा दिए, लिखा दिए, मन्ने कदे ना सोची, अपना जीवन कदे ना जी के देख्या, सब कुछ थारे कहना देख के जब चाल्या करती, उस टाइम पे ना दिखी तमने। कितने जाड़े लाग रहे सैं, कती मैं नू कहूँ बेगा लाग रहे सैं। रेखा, वो तो नहाई ना है। नहा ली। मन्ने तो ना लागती। अरे इतनी भुंडी ढाला रहेगी तो लागेगी भी कित तै? तू मेरी बहू सै, नहा धो के चंट बंट होके अर जब काम करया कर, देख कितनी बढ़िया लागेगी। पर तम तो कती गवारां की ढाला रहो सो, जणु तमने नहाण खाण ने कुछ मिलता ही कोन्या घर में। अर जे लत्ते कपड़े ना हो ना बेटी, मेरे तै बता, तेरे बाबू तै बता, हम ल्या के देवेंगे। ना ना, हमने ना गिरकाणा आंदा तेरे की ढाल, हम काम करां, तेरे की ढाल ठाली ना हांडते। हमने पसंद कोन्या ये बांध खाणा। सारी जिंदगी मन्ने भी काम में करया है, ठीक सै। इब सुख का सांस लेण का टाइम आया है, इब तुम ये इसी बात करो हमारी गेला। तो सुख का सांस न्यू गाढ़पणा खंडा का होगा के? शर्म तो तन्ने आंदी कोन्या, उल्टी शिक्षा मारती और देवे है। मेरे ती ये शिक्षा देने की जरूरत ना सै, मैं अपना काम लाग रही हूँ, मन्ने कर लेण दे। ते रेखा, आराम तै बोल बेटा, बाहर तू किसने के सुनावे है? ये संस्कार तो कोन्या हमारे घर के। हाँ। पड़ोसी के सोचेंगे? संस्कार तेरे घणे बढ़िया है ना, मन्ने कोन चालना तेरे संस्कारां पे, जिसे मेरे है ना खूब बढ़िया है, दिखण लाग रहे हैं तेरे लक्षण। रेखा, एक बात बता बेटी, अड़ोसी पड़ोसियां तै, बाकी बाहर के माणसां तै हमने किस तै के मतलब है? तेरा बाबू राजी है ना, अर तेरे बाबू की चॉइस के कपड़े पहरूं हूँ मैं, जुकर वो करे है, न्यूए रहूं हूँ। अर जब उससे ना कोई आट नहीं, तो थारे के दिक्कत हो रही भाई? वो मेरा बाबू ए तो कोन्या किसे कर्म का, जब वो ए किसे कर्म का हो, तो तू नचली ए डट जा। डटण नै बेटा, मन्ने इसा करया ए के है? तू एक बात बता, एक पत्नी खातर सब तै जरूरी के हो है? उसके पति के हिसाब तै रहणा, उसके हिसाब तै चालणा, उसके हिसाब तै खाणा पीणा, हैं? सारी जिंदगी तेरे बाबू ने बाहर गुजार दी, कदे उसने नू नी देख्या कि बहू क्यूकर रह है अर क्यूकर नहीं रहती। इब जब वो इस उम्र में मेरे सपना ने, मेरे अरमानां ने पूरे करण लाग गया है, तो उसमें सब तै बत्ती तकलीफ थारे हो रही है। क्यों? एक सपने, एक अरमान, सब किमे तेरा ही है के? अड़ोस पड़ोस में और भी है तेरे हाण देवाण की, उनने देख कर जी लिया कर। तन्ने म्हारी नाक कटवा राखी है, हम लिकड़न जोगे छोड़ ना राखे किते। अड़ोसी पड़ोसियां के लोग 18-18 साल ताईं बाहर ना रहे होंगे। हे भगवान। पड़ोसियां ने देख कर चालूं थी मैं। अरे यो मेरा ताऊ फुल्ले, यो भी फौज में था, और मेरी ताई ने देख ले क्यूकर रह है। गोल झोली के कुर्ते पहरे है सलवार के नीचे, और अदब तै रह है, और आज भी अपनी बहुआं के गेला का सारा काम करवाण लाग रही सै, और तू टोला भी ना मारती क्या है क्या? नू बता, तम अनपढ़ नी, तम भी तो पढ़ी लिखी हो, और फिर ये बात करो हो तम, ओढ़ण पहरण तै किसे के चरित्र पे या किसे के अरमानां पे ये कोई फर्क नहीं पड़ता। और अड़ोसी पड़ोसियां की बात मत करे तू, किसे गेला कोई कंपैरिजन मत करे। एक बात बताऊं माँ, मन्ने तो भूंडी ना लागती, पर मैं कहूँ हूँ, तू थोड़ी अदब तै रहण लाग जाएगी ना, तो सुथरी लागेगी। रही काम की बात, देख, होना तो चाहिए न्यू, अक भाई, इब धिंग की धिंग पड़ी है, किमे न्यू तो सा कोनी तू बूढ़ी होगी, थोड़ा सहारा लगवा दे तो म्हारे भी सहारा लागे। दूसरी बात, चल, काम ने भी छोड़, नहीं करवाना चाहती, पर कम तै कम सासुआं की ढाल रह तै ले। नू बता, थारे धोरै कुछ लेवां हम? किसे चीज में सेधां हां तमने, हैं? तू जा। सब कुछ थारे तै दे दिया, सारी जिंदगी की कमाई थारे तै दे दी, जुकर थारा जी करे न्यू बरतो। जिस दिन तू घर में आई थी, उस दिन तेरे हाथ में तेरी ताळी पकड़ा दी थी, मंजू आई थी, उसके हाथ में उसका हिसाब किताब पकड़ा दिया था। सब क्याहें तै फ्री हो रही हूँ मैं। इब तुम के चाहो हो? मन्ने न्यू लागे है, इन लखणां तै मेरे बाबू के तो ना डटे। ओहो, इब या नई बात सुन ले, या अपने बाबू आगे ना कह दिए, पागल सै वो, के बेरा के कह देगा। तू चाल, कित चाल के जा इब? फिल्म दिखा के ल्यावैगा तेरा बाबू मन्नै आज। बता, या बुढ़ापे में फिल्म देखती हांडै है। हराम नै आज ती चाट पापड़ी नी खा के देखी है, किसी होया करै और किसी नी। काम धंधे ते फुर्सत कोन्या हमनै ते, चार चार तो डांगर बांध राखे सैं, हम तो गोबर में गोबर होए रहां, अर सासू मैडम बणी हांडे जा सै। फिर थारे तै किसने कही है कि तुम गोबर में गोबर हो? फेंक दे इस झाड़ू नै, काम आली लगा दूंगी मैं। हाँ। बढ़िया ढाला रहा करो दोनों बाहण। कति सही कहण लाग रही सै, तेरे कहे ते काम ना चालै, न्यू ढूंढ ना बस्या करै, तो कर तू चाल रही सै, चाल जा रे तै, मत ना मेरा दिमाग खराब करै। बस आराम तै बोल, इतनी जोर कै ना बोलै, गला खराब हो जाएगा तेरा। चल, मन्नै कोन सुहांदी तू, फुट्टी आंख भी, देखे ना इसी कितनी भूंडी शक्ल की, बदतावरी, चाल पड़ी अड़ै, खून फूकण नै। तो राम राम। अरे पवन के, आजा, राम राम भाई। आ रहा है? हाँ तो। क्या हाल सै? कित चक्कर मार रहा तू आज? तो चक्कर तो के, जाऊं था फिर तू होक्का भरे दिख गया। हूँ एक बात कहूँ तो, मन्नै तो शर्म आवै है तेरै ताऊ कहंदे होड़, जो म्हारा बराबर का लागै कभी। मेरी बात सुण रे, शर्म तो तमनै आंदी ए कोन्या। तमनै शर्म आंदी हो ना, तो तेरे बाप नै क्यों घसीट रहे हो भाई खेत्यां में? अरे बेचारे नै, उसनै तमनै ब्याह दिए, थ्या दिए, सारे काम। अरे इब तो जिम्मेदारियां तै मुक्त कर दो उसनै, इब तो उसनै अपनी जिंदगी जी लेण दो। तो जिंदगी वो आपकी जीवै और सदा आपकी जी उसनै। वो अपने हिसाब तै ना जीण लाग रह्या, वो थारे हिसाब तै जीण लाग रह्या है। उसनै जिम्मेदारियां तै मुक्त करोगे ना, जब जीवैगा वो अपनी जिंदगी तो, पर उसतै तो हम उसनै मुक्त करते ना। ओ तो ना तो इसी मुक्ति मामी मेरे बाबू देणी, अर ना वो बाबू चाहंदा म्हारा के वो बुढ़ापे में भी जींस पहरे। ओ भाई, ओढ़ण पहरण तै किम्मे ना होंदा। आई समझ में? जो शौक हम अपनी जवानी में पूरे नहीं कर पाए, वही करण लाग रहे हैं। इसमें कौन सी बुराई है भाई, और कौन सा गात दिखै है? देख। तो गात दिखण की बात कोनी, उम्र के हिसाब तै कपड़े लाग्या कर बढ़िया। ओ भाई, तमनै समझाणा अर ऊँट रेल में चढ़ाणा बरोबर बात सै। जै ताऊ, तू धोती कुर्ता पहरे पावै है ना, तो बहुत घणा सुथरा लागै। हाँ भाई, धोती कुर्ते में के मैं न्यारा दिखूं ही? अर धोती कुर्ते पहरण की उम्र आवैगी, जिब धोती कुर्ते भी पहर ल्यूंगा। तो उम्र तो आ ही रही है, पेंशन आ गया, बालक बराबर के हो गए, ब्याह दिए, ये भी इनके टाबर हो जाएंगे, और के छड़ियां में जाके पहरेगा। एक बात बताऊं, जब 60 साल का हो जाऊंगा ना, जब धोती कुर्ते पहरने शुरू कर दूंगा, फिर अपने समाज नै जीऊंगा। पहले ही अपनी जिंदगी जीण लाग रहा हूँ। ताऊ इसा बावला ना है, सारी बातां का ज्ञान सै। आई समझ में? ताऊ, ये बात तेरी ठीक सै, लेकिन एक बात बताऊं, तन्नै देख के और जो बुड्ढे हैं ना, सारे बिगड़न लाग रहे हैं। ओ भाई, कोई किसे नै देख के ना बिगड़ता, ठीक सै? इब गाम में मेरे काके ताऊ भी जीवै हैं। आई समझ में? मेरे माँ बाबू ना जींदे तो के हो गया? तू के काम आया था, काम बता, छोड़, इतना ज्ञान मत ना बांटै, ज्ञान है ताऊ नै सारा। मैं तो काम तो तेरे धोरै के आया था, होक्का पीण खातर आया था। हाँ, बैल सीख ल्यो, क्यों? दूध घी खा, इन बैलां में पड़न लाग रे। इन्हें तो बूढ़े ठेरे पिया करें, या बात ना सीखी तन्नै तेरे बाबू तै? ओ तो सब पीच तो देवे ना, प्यांदा तो प्या दे, नहीं म्हारे घरां जाऊं मैं। जा, भर ल्या, उड़ै हारे में आग सै। ताऊ भर के प्यावैगा। देख, संस्कार, कितनी स्याणी बात लगावै है, अर संस्कारां का बेरा ही नहीं। स्याणा, तेरै आज का दिन याद है? आज का दिन के भूल्या जा है, हैं? देख, आज के दिन इस घर में तेरे घर जीवन की नई शुरुआत करी थी। अर इब मन्नै लागै आज इस घर में अपणा यो आखिरी दिन है। ठीक सै, बालक जिस तरियां जीणा चाहवैं ना, इन्हें जीण दे। आपां इनकी खुशी में दखलंदाजी नहीं करणा चाहते। पर चल, मन्नै शहर में कमरा ले लिया, आपां उड़ै ही रहवांगे। इब आपां इनकी खुशी में रोड़ा नहीं बणांगे। क्यूकर रहवांगे, नू बता, क्यूकर इनके बिना जी लागेगा? छोटे छोटे पाल रखे हैं, नू तो सोच, इनके सहारे इतने दिन काट दिए। अर इब जब न्यू होया के सारा कुणबा मिलजुल कर रहेगा, अर ये दिन देखणे पड़ेंगे, या तो मैंने सोची ही कोना थी। एक बात बता, जो अपने साथ को रहना नहीं चाहता हो, उसने जबरदस्ती अपने साथ किस तरह रख लेगी तू? फिर कोई ना, ज्यूकर ये चाहवै ना, अपन न्यू रह लेंगे, कम से कम परिवार तो इकट्ठा रह लेगा ना। देख, न्यू सोची थी, हाँ, बालकां नै ब्याह थ्या के सारी जिम्मेदारियां तै मुक्त होके अर फेर हम अपना जीवन जीवांगे हंसी खुशी, अर बालकां नै भी उसा जीवन जीण की शिक्षा द्यांगे। बहू है, हमने कदे बहू नहीं मानी, अपनी बेटी मानते आए हाँ, अर ये बहू हमने सासू ससुरा, माँ बाबू कुछ ना मानती। इनकी गलती कोन्या, यो तो कदे तै रीत चालती आ रही है, माँ बाप के न्यू ठोकर लागती आई है। चाहे कोई कितने लाड प्यार तै अपने बालकां ने पाल ले। अर तने सुनी तो होएगी कि जब कोई इंसान कोई तरक्की करे ना, तो फिर बाहर क्यां तै ज्यादा घर क्यां ने तकलीफ होया करे। न्यूए जब अपना कोई जीवन अपने तरीके से जीना चाहो ना, तो बाहर क्यां तै ज्यादा घर क्यां ने तकलीफ होया करे। हाँ, सही कहा है तू या बात। देख, जिसा जमाना आ गया, जो सासू सुसरे हैं, वह माँ बाप बनने की सोचे ना, तो फिर वह बहू उनकी बेटी ना बनना चाहती। इसा व्यवहार तो कोई अपने सौतेले माँ बाप गेला भी ना करे, जिसा वे म्हारी गेला कर रहे हैं। मैं तेरे तै बताना ना चाहूँ थी, आज रेखा ने मेरे तै इसी इसी कटी जली बात सुनाई है, मेरा भीतरला पाट पाट के आवे था। फिर भी मैंने उसकी बात काना पे ना लेके अर बेटी बेटी कह के घर तै लिकड़ ली थी। पर जाते जाते दिमाग में वे बात चालती जावे थी कि नू बता, तन्ने कड़े कमी छोड़ दी, कड़े तू अपना फर्ज पूरा ना कर पाई, जो बहू तेरे तै ये बात कह रही है। कौन सा गलत काम करया हमने? हमने कोई हक नहीं अपना जीवन जीण का? ठीक सै तो स्याणी, न्यू कर, तू अपने लत्ते कपड़े घाल ले, और मैं जमीन के, घर के जो कागजात है ना, वो संजय ने संभलवा दूँ, क्योंकि वो बड्डा है। आधा हक अपने भाई तै दे दिया, आधा उसका रह जाएगा। फिर मैं भी नू करूँ, जो भी मेरे धोरे टूम छल्ली है ना, तन्ने बनवा रखी है, सारी की सारी मैं रेखा ते दे दूँ, आपस में बांट लेंगी दोनों बाहण। ठीक सै, अपना ये कियो ए तो फर्ज रह रहा था कि जो हमने ये जमीन जायदाद इनका नाम नहीं करवाई थी, आज इस तै मुक्ति लेके और चाल अड़े तै। ठीक। कर दे, बंद कर दे। चाल इब। देख, इब पछताण तै कोई फायदा कोनी। अपना इस घर में इतने दिन का दाना पानी था, ठीक, वो हंसी खुशी हमने खाया है, अर इब आगे लिखा है। बस एक बार दिल की तसल्ली खातर बालकां के मुंह देख लेती तो शांति सी हो जाती भीतरले में। संजय रे, अमित, संजय। हाँ। ले। के बिजली पड़ गई? भाई, बिजली पड़ रही थी ना, वो उठ गई आज। और थारे खुशी के दिन आ गए, और थारे दुख के दिन कट गए। ले, अलमारी की चाबी। अच्छा, ठीक है। उसमें जमीन जायदाद और घर के जो कागज है ना, वो सारे उसमें रखे हैं। दोनों भाई अपनी आधी आधी कर लियो। जाओ तुम। जावां नहीं, हम तो जाण लाग रहे हैं। इसमें सारी टूम है, आपस में बांट लियो दोनों भाई। ठीक है। पर जब म्हारे तै कोई गलती होगी हो, म्हारी किसी हरकत तै थारे दिल ने ठेस पहुंची हो, तो माफ कर दियो भाई। ठीक सै। इससे ज्यादा हम कुछ ना कह सकते। रोण क्यों लाग रही है? हैं? जब इनका पछतावा नहीं है, तो तेरे पछताण तै क्या फायदा होगा? पर जाण तै पहले एक काम और कर जाते। बता दे भाई, वो के बाकी रह रहा है, वो भी करांगे हम थारा। छोटा सा काम है। कोई ना बेटा, तू जित भी गूठे दस्तक कराओगा ना, तेरा बाबू और मैं करने तैयार हाँ। बस इस घर ने ज्यूकर हमने संभाला ना, न्यूए संभाल कर राखियो। तो घर की चिंता ना करे तू, हम आप संभाल लेंगे। आ जाओ एक बार मेरी गेल। तेरी गेल? कमरे में तो आओ एक बार। अरे अड़ै ही बता देना है, कमरे में के बताना है? बोले फांसी तोड़ूंगा तमने, एक बार तो जाओ। इतना सब कुछ दे दिया, सौंप दिया म्हारे, एक बाण में बता के जोर पड़ा है। चल। आ जाओ। आ जाओ। ले माँ, मीठा मुंह कर। यो सब के है? हाँ, ले तो, अब बतावांगे। ले बता दे। सालगिरह की बहुत बहुत बधाई आपको। Happy married anniversary. अरे। हाँ बाबू। फिर तू बाहर के कहण लाग रहा था और भीतर? माँ, बाबू, सबसे पहले तो मैं थारे तै हाथ जोड़ के माफी मांगना चाहूंगा कि मैंने यो सब बोला थारे तै। हम सारे ने मिलके एक दिन छोटा सा मजाक करा था थारे गेला, अक थारे खातर थोड़ी स्पेशल एनिवर्सरी की पार्टी दे सकां। और वो जो तुम इतने दिना तै म्हारी गेला करण लाग रहे थे, जो कटे जले शब्द म्हारे तै कहण लाग रहे थे, वो सब के था संजय? माँ, जो हम सब कुछ करण लाग रहे थे ना, वा सारी सच्चाई ए थी। म्हारे तै तो ये पड़ोस आली ताई बहकाया करती, अक तमने शर्म नहीं आती, तेरे माँ बाबू किस ढाल रहवैं, सारे गाम में बेइज्जती करवा राखी सै। पर थारे बेट्यां ने जब बैठ के म्हारे तै सुथरा ढाल समझाया ना, तो म्हारे समझ में आ गई, थारी खुशी तै बढ़ के म्हारे खातर कुछ भी कोन्या। हाँ माँ, अब माफ कर दे हमने, बहुत बुरा व्यवहार करया थारे दोनों गेल। अच्छा, पर वो पर वर के माँ, क्यों इतनी चिंता करण लाग रहे हो? तम अपनी जिंदगी अपने हिसाब तै जियो, हम थारी गेल सां, आप देख लेंगे हम जमाने ने, तमने चिंता करण की कती जरूरत ना सै। हाँ माँ, थारी बोड़िया ठीक कहण लाग रही सै, अर म्हारा भी किते न किते समझ में आई है, क्योंकि हम भूल गए थे अक माँ बाप की खुशी तै बढ़ के किसे औलाद खातर खुशी हो सके है। अर माँ, यो सब जो मतलब होया है ना, उस खातर हम बहुत घणे शर्मिंदा हैं। हाँ माँ। अर बाबू, या थारी अमानत सै, अर इसके तम मालिक सो, अर इतने जियोगे ना, इतना तम मरोगे। हमने थारे सिवाय लाड प्यार के कुछ कोनी चाहिए। थारा आशीर्वाद चाहिए हमने, और के मना। अरे अपना अपना माला पहन लो एक दूसरे के। अरे, या जिम्मेवारी तो हमने काल देणी है भाई। बाबू, न्यू कहा करें अक जब तईं जिस औलाद के माँ बाप सिर पे बैठे हो ना, वो हमेशा बालक रहा करे। अरे इतना तम म्हारे धोरे हो ना, इतना भगवान ने थारे शरीर में जितने सांस घाल रखे हैं, इतना तम म्हारे खातर भगवान हो। अर या जिम्मेवारी खुद ए संभालो। हाँ, लिखाओ के भाई, करो। जीते रहो, सदा सुखी रहो, सुहागण रहो। बाबू, अरे ना, हाँ। सुनो तो, एक फिल्म देखण सारे इकट्ठे चल लेंगे एक। काम कर ले, घेर का काम कौन करा, हमेशा कौन करेगा? ना भाई रे, सुन मेरी बात, मेरी बहू है और न्यूए रहवेंगी, ज्यूकर मैं कहूंगी और ज्यूकर ये चाहवेंगी। हाँ, ठीक। हम काम वाली ला देंगे, ठीक है ना? आज के बाद मेरी बहू घर का कोई काम नहीं करेगी। ना माँ, काम तो हम सारा अपने आप कर लेंगे, बस तुम अपनी जिंदगी जियो, म्हारा के बनेगा? हाँ। हम नौकरानी करेगी तो माँ, म्हारा काम अपने हिसाब तै आप देख लेंगे, चिंता मत करो। थारा काम सिर्फ इतना है, अपना एंजॉय करो पूरा दिन, तमने कोई कुछ नहीं कहेगा। बतेरे दुख काट लिए तुमने। चलो भाई। सारे सुख के दिन सैं। थारा इब समझ में आ गई, तो अभी ठीक से इन लोग समझा देंगे तुम। हाँ भाई। सारे माँ भाई ने भाई पूरी टीम की तरफ से मीठी मीठी राम राम। तो भाई वीडियो तो हमने देख ली, कमेंट करके जरूर बताइए तुमने किसी लागी। हमने तो म्हारे सासू ससुरा की फुल आजादी दे रखी है, फुल गाचे घाटो। और देनी भी चाहिए भाई आजादी, इसमें न्यू देखना चाहिए इनने जवानी में कितना संघर्ष करया है, कितने दुख सुख सहन करके हम पाले पोसे, ओट जोट करे, पढ़ाए लिखाए, कामयाब बनाए। इनने अपनी जिंदगी जीने का मौका मिला है कोना, तो ये भी नचीत हो गए, बालक ब्याह थ्या दिए, इनके ऊपर कोई जिम्मेवारी नहीं, तो ये अपनी जिंदगी अपने हिसाब से जी सके। तो आगे और बताओ ताऊ। और के बताना है जी? और तो ये लगा भाई, वीडियो ने शेयर कर दो। हाँ। चैनल ने आप सब्सक्राइब शेयर नहीं करते वीडियो को बिल्कुल भी। कमेंट तो बिल्कुल भी बिल्कुल भी नहीं करते भाई। और चैनल ने सब्सक्राइब कर लियो और मीठे मीठे प्यारे प्यारे कमेंट करके जरूर बताया करो किसका किसा किरदार है, तमने किसा लगा। और जो भी हम किरदार प्ले करा ना, वो एक भाई धरती दिखाण खातर प्ले करा, किसी की पर्सनल लाइफ में उसके ऊपर जज मत करा करो। हाँ, न्यू जरूर बताया करो किसा लगा किरदार। इसी के साथ जय श्री राम।